ताली बजाओ, है नहीं? डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहिके वहू मन शुरू करत हे। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना है, जोरदार, मन आनंद हो जाए। हरि भजन ला गा ले रे मनवा, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे मनवा, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे मनवा, तर जाही तोर जीवरा। हरि भजन ला गा ले रे मनवा, तर जाही तोर जीवरा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। गौतम आधा रात के, हाँ, गौतम के रूप बना के इंद्र देवता प्रवेश करहूं किहिस हे, आधा रात के कुकरा बन के कोन चंद्रमा, आधा राती ते कुकरा बन जा, आधा राती ते कुकरा बन जा, आधा राती ते कुकरा बन जा, आधा राती ते कुकरा बन जा। गौतम के आश्रम में बास देबे, गौतम के आश्रम में बास देबे। गौतम रूप बनाहूं, मैं बनाहूं। आधा राती ते कुकरा बन जा, आधा राती ते कुकरा बन जा। आधा राती ते कुकरा बन जा, आधा राती ते कुकरा बन जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। आधा रात के कुकरा बन के बास दीस। अब बासिस ना, त गौतम स्नान करे बर धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस, अउ गंगा म चले जात हे स्नान करे बर। त गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम, गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। प्रेम से बोल गंगा मैया की जय। आधा रात के जब गंगा में प्रवेश करिस, तो गंगा शयन करत रहय, बेटा गौतम, अभी मोर शयन करे के समय हे, अउ तैं स्नान करे बर आय हस, तोर से छल होहे रे, जा घर वापस किहिस। तब तो गौतम प्रणाम करिस, धरिस कमंडल खड़ऊ म दौड़ते वापस आइस गा। कइसे? ये कुकरा देखिस, ए बाबा, ए त लहुट के आत हे, अगर एको खड़ऊ पड़ जाही त मोर प्राण चल दिही। गौतम, हाँ, ऋषि के वापसी ल देखिस तब तो कुकरा भाग गे, हे नी? अउ चोरी करे गे तेकर मन में डर रथे ना, ये गौतम बन के जरूर गे। अहिल्या पति के चरण सेवा करत हे, हाँ, देखिस खड़ऊ के आवाज ल पइस तहाँ निकले लग गे। हाँ, अहिल्या कथे, स्वामी, मैं तोर सेवा करत हूँ, कहाँ जात हव? हाँ, जइसे कर निकलती होगे गौतम के आती होगे, दू झन डबल रोल गौतम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अहिल्या घबरा गे, ये हरे ते ये हरे दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौतम कहे लग गे, अरे गंगा जी किहिस ते सत्य बात हे, मोर से छल होय। अब ए ते छल करइया कोन अस कहि कमंडल ले जल निकालिस अउ जइसे छीतिस हे ओकर ऊपर इंद्र अपन रूप में आगे गा, क्रोध होगे गौतम। हाँ, एक संत महात्मा के आश्रम ला शुद्ध कर दे, एक सती, हे नी? हाँ, सतीत्व ल खंडित कर दे, इसने देवता रथे। जा, मेरा श्राप हे, आज से तैं नपुंसक होबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंतर ध्यान होगे, नपुंसक बन गे। कोन हा? इंद्र देवता। ये अउ भगवान, हाँ, श्राप दे दिस, अरे, तैं इंद्र होके नीच करम करे त जा, एक काम कर, तैं पशु बन जा, बानर बन जा। कइसे? हाँ, उही बाली बनिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊंचे निवास अउ नीच करतूती, बेंदरा बन गे, बानर बन जा, एक खांधी ओ खांधी कूदत रहे जा। कइसे? उही बाली हे, इंद्र के अंश बाली जनम लिस। कर्म बिगड़ गे। ये रामायण में जतका पात्र हे नी, तेमा सब देवता हे। कर्म बिगड़ गे तेकरे सेती बेंदरा भलवा बने। कइसे? जामवंत कोन हे? तो ब्रह्मा हे गा। अपने बनइस हे, अपने सृजन करता हे, अपने बनइस हे छोकरी अउ अपने मुहा। ते पिता अस का, अउ सृजन करे सब पुत्र पुत्री, अउ तिही मुहा जाबे जी, पशु जइसे वृत्ति करबे, जा मेरा श्राप हे, तैं भलवा बन। हाँ, जा भाकू खाबे जंगल में कि। उही जामवंत हे, अउ का हे? सुग्रीव, सूर्य देवता सुग्रीव हे। सूर्य एक दिन उवत रहय, तब परशुराम के ओकर माता रेणुका, जमदग्नि के ओकर पत्नी, कइसे? वो स्नान करत हे, अउ स्नान करिस तेला देख के मोहा गे, उच कर खड़े हे। वो सूर्य देवता, वह 12 बज जाती, ततका जुवार ले वो नहा तेला देखत हे। भगवान कथे अंजोर देत हे, तिही अंधियार में झपा गे दोखहा। कइसे? जा तहू बेंदरा बनबे कि उही सुग्रीव हे, अउ काय? कइसे? बड़े बड़े देवता मन करम ल बिगाड़िन, ते मन बेंदरा भलवा बन गे। अउ पाप के नाश करे बर, पाप के हमर नाश हो जाय के एक राम कथा म सब सहयोगी बने। कोई मामूली बात थोरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देवता मन असन हम बेंदरा भलवा बन सकथे, अउ हमर मन के करम बिगड़ जाही त कोन जनी का बना दिही। वो देवता एक बेंदरा बन गे, हमन तो जोंक बनबो, जोंक। हाँ, मैं हाड़ा रहन कहीं अइसे तीरबे नहीं त रबर असन तीरा जाथे। जोंक हा, अब एक ठन जोंक रहन दे, कोनो नींदे नहीं जाए। हमन नहीं जान बहिनी, अब्बड़ जोंक धरथे ते। कइसे? अउ कन्हो खेत में जोंक होही ते हमन ला लेगबे, एको ठन दिखही त गोठियाबे ते। ता जामवंत के मंतर पढ़ दे, भाग जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हौ, एक साल महूं रेगहा ले रहंव गा, अउ रेगहा खेत ले रहन, तरिया खाल्हे, इतना जोंक धरे, दूसरा मन बोए रहिन ते मन पटापट गिरे उहां, जोंक धरे ते भागे नहीं जी मइलोगन मन। अब मोला में ले डारे, में का जानूं इहां जोंक हे अब्बड़ कही। हमन नहीं जान बाबा, पर साल देखेन उहां पट पट गिरे रोपा लगइया मन। छोड़ान आ, छोड़ान कहि चिखला मुंडे कथे मइलोगन मन। अब वो में ले डारे फंस गेंव, कइसे करंव? अब बनिहार नहीं जाही त मैं थोरे रोपा लगाए जाहूं दादा। अब बिहनिया ल गेंव मैं, अब घूमे हंव खेत ल। जय भगवान कृपा कर दे दादा, एको ठन जोंक मत दिखे कहि। अब गिन गे बा डरे बले, लेकिन एको ठन तो दिखतिस गा। कृपा हे भगवान के, एको ठन जोंक नहीं। 6 साल ले बोएंव, जोंके नहीं दिखिस। तिही भठा दे बाबा, का कर दे कथे, भगवान भठाए, हम थोरे भगनाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बोला, अब दूसरा मन रेगहा लेथे, नहीं तो रेगहा ले बर डर्राए, बाबा जोंक हे अब्बड़ कहि। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। कीचक तो हे गा, कीचक के खून से बने हे जोंक। भीमसेन मारिस ओला नहीं महाभारत कथा में, ता छटकिस नहीं, हाँ, पाखा मन में ते ढेकना बन गे। अउ खून ला धो दिस ते लब लब जोंक बन गे, खून के, खूनेच खून में बने हे। हाँ। महाभारत ला सुने हे ते जानही का के जोंक हे ते। अउ कइसे भागही ते ला, ओकर उपाय हे वेद पुराण के। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। ये सुंदर अहिल्या ला श्राप दे दिस ते पति के, दूसरा पराये पति के स्पर्श करे, पति कोन हे तेला नहीं जान सके, तहू सहभागी हे पाप में। जा मेरा श्राप हे, ते पथरा बन जा कहि दिस। उही पथरा बन गे। अंजनी सुते रहा, 7 साल के कन्या ते रो दे रहा। घुसिया गे, कोन आथे, कोन जाथे, तोला होश हवास नहीं। यही पुत्री बने, जा मेरा श्राप हे, ते कुंवारी में गर्भवती हो गे। अइसे किहिस अउ गौतम वो आश्रम ल छोड़ के रेंग दिस गा। दई पथरा बन गे, ददा आश्रम ल छोड़ के रेंग दिस। अंजनी बेअद्धर हो गे, का करंव? कइसे? अब मोला श्राप दे हे, कुंवारी में गर्भवती हो जाबे कहि। तब कइसे करंव? कोनो राजे कुमार ल नहीं देखूं, काकरो से मोर प्रेमे नहीं रहिस, मैं थोरे गर्भवती होहूं, तब कइसे करंव? त तपस्या करे बर उही जंगल में चलते चलते जंगल में गड्ढा खोन के अतका ल पाट डारिस। अंजनी ह अतका ल पाट दिस अउ तपस्या करत, अतका ल। अइसने साधु मन पाट के तपस्या करथे, शरीर तरी डहर गड़े रथे अउ अतका निकले रथे, उही में तपस्या। हव, राजिम मेला में घलो आय रहा एक झन उसने संत ह, अतका ल पाटे रहा। ओ चीज के मोला टेंशन नहीं। अइसे उपदेश देतिस ओ 10,000 लइका मन ला, त ओ नहर के रीति डाल साधु बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही डाल 10,000 लइका मन वापस नहीं आई दादा। 10,000। अब दोनों झन के लड़ई छिड़ गे। ओ मड़ई वाला मन कथे, "भागो, भागो, वहाँ लड़ई खेलत हे।" अब अतका ल पाटे हे ते कहाँ भागही? वो तो पटा हे। सब होटल मन में, अउ ठेला मन में खुसर गे ना, वो मन देखत हन लड़ई। वहाँ दरे लड़त बड़े बड़े नंदी, बड़ बड़ खुर, एक के खुर मारतिस त ओकर मुड़ी नहीं फूट, बांतिस नहीं। पेलिस गा ओला, वो पेले, ओला वो पेले, एक हाथ दोनों, दोनों उही डहर पेली। वो गड़े रहय ते डहर, वो आँखी ल मूंदे रहय ते बट ले उघारिस, "ए बाबा, मोर बाबा, नहीं बाँचव मैं।" ता भड़ंग ले उठिस अउ भागिस, अउ भागिस ते देखथे त उहाँ गड्ढा में पूरा पटनी लगे रहय, पटनी। अउ खुर्सी, अउ पंखा, अउ अइसे गला कटारी पटनी ल तोप दे हे, तरी म पंखा चलत हे। खुर्सी में बइठे हे, है नी, अउ रेती ल तोप दे रहय, सब पइसा जघा, तपस्या, वो तपस्या नहीं करत हे बाबा, उहाँ खुर्सी में बइठे हे, तरी म पंखा चलत हे ठंडा ठंडा, रेती नंदिया ल कोड़ दे रहय, बइठे रहय, भड़ंग ले उठिस अउ भागिस, हाँ, वो भागिस तहन नंदी मन अंते तंते चल दिस। मैं केहेंव, "जय भोलेनाथ, तिही एकर भंडा ल फोरे बर इसने करे हस ददा।" कइसे? जे पाय ते पइसा ल धरिस, सही रोगहा ल साधु के हमन पइसा चघात रहिन दई। जे पाय ते पइसा ल धरिन अउ रेंगिन, उसाल ले आथे, अइसे पाटे रथे नहीं, तेल भाई ये जानदार हे, तरी म पंखा लगा हे तेला। 1 रुपया नी चघाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंजनी पाटे रहाय, तपस्या करत हे तेला, बानर राज केसरी देख डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो देखिस कन्या ल कथे, "अरे, अतका भक्ति हे एकर में, ये शरीर ल पाट दे, तब एकर तपस्या विघ्न मत हो," कहिके जे दिन ले तपस्या करत, ते दिन ले केसरी बानर, हाँ, ओकर रक्षा करे लग गे गा। अउ जंगल के बात हे, हे नी, घाम होय ते डारा लोधा करे, अपन खड़े हो जाय। अइसे करते करते समय बीते लग गे। समय बीतिस त शंकर जी के शरीर के शक्ति ला बांस के ठोड़ा म राखे रहा। नारद जी कथे, शक्ति के उपयोग करे के समय आ गे। काबर भगवान शंकर ल कहे के, ते बानर रूप धारण करबे कहिके, त कइसे करन? कथे, एक काम करो, तपस्या करत अंजनी ना, ओकरे गर्भ म डाल दव। त कोन डालही ददा, वो तपस्या करत हे। त कर्ण के माध्यम से गर्भाधान करवाव। ते काम ल कोन करही? पवन देवता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे पवन देव जी, पवन देव जी, अउ तुरा चले आना, अउ तुरा चले आना। तुरा दया कर, जय हो, तुरा दया कर, हमको बनाना, हमको बनाना। तुरा दया कर, तुरा दया कर, हमको बनाना, हमको बनाना। ए मेरे मन कर ले भजन, ए मेरे मन कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी, चोला तन से निकल जाएगी। मेरे मन कर ले भजन, मेरे मन कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी, चोला तन से निकल जाएगी, चोला तन से निकल जाएगी, चोला तन से निकल जाएगी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पवन देव शरीर के शक्ति ल धरिस अउ कर्ण के माध्यम से गर्भाधान करा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भाधान होइस हे, तब तो गर्भ बढ़े लग गे। अब भाई जगह थोरे बाढ़ही, पेट ह बाढ़त हे, तपस्या करे मुश्किल होइस, तब निकलिस उहाँ, निकलिस तब केसरी खड़े रहा। कहे लगे, "महाराज आप कोन हो?" कथे, "मैं बानर राज केसरी हूँ।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जब ले आप तपस्या करत हो, तब ले आप ला, हाँ, यहाँ मैं निगरानी में रखे हूँ, आपके रक्षा करत हूँ। अब मोर विचार हे, आप ला मैं धर्म पत्नी बनाना चाहत हूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दई पथरा बन गे, ददा आश्रम ला छोड़ के चल दिस। बड़े भाई वहाँ जनकपुर में राजगुरु हे, अउ मोला श्राप दे हे कि कुंवारी में गर्भवती हो जाबे कहिके, मोर पेट कइसे लागथे दई? मैं तपस्या करत रहे हूँ, कहीं खाए न पिए हूँ, कइसे? अंजनी कहे लगे, "प्रभु, ये कृपा हे आपके, जे मोला सहारा बनात हव, मोर सहारा बन जात हव।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कन्यादान मोर कोन करही? त चल मोर राज में। तब बीरज नाम के बानर उहाँ बइठे रहा, हे नी? बीरज नाम के बानर देखिस तब कहे लगे, "बेटी कहाँ रहा?" कथे, "मोर पिता के नाम गौतम ऋषि अउ माता के नाम अहिल्या, अहिल्या पथरा बन गे अउ गौतम जी आश्रम ला छोड़ के चल दिस।" बेटी, वो धर्म पिता हे, मैं जन्मदाता पिता मैं हरव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते मोर बेटी आ, अउ कन्यादान ल मैं करहूं। बात ल सब ल बताइस गा। ये बीरज बानर के बेटी आ, अउ ते मनुष्य योनि धारण कर रहे, एकर सेती मैं ओला सौंप दे। बेटी तो मोर अस ना, अउ कन्यादान मैं करहूं। ये केसरी सन में कन्यादान करे बर बीरज बानर तैयार हो गे। अब एक काम कर महाराज, अब कन्यादान ते करबे, तोरे घर ले करबे। अउ लड़की के मड़वा ल उहाँ गड़ाव, हमर घर हमर मड़वा गड़ही। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा। गांव भर के बीड़ी बांची, बांच के कब बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाव जोता में किस। इहाँ हे नहीं बाजा, कइसने वाला, लड़ंग झरंग वाला। अब बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, ओ काला सोच बाजा। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला। ये दे अइसने रथे मोहरी, ये दे, ये दे। एला देखाय बर धर रथंव आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे, तेकरे सेती ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरोर जाते सार सोहारी खाहूं कहाथे। अतका सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, "अरे, ये कहां के मोहरी टिरिर टिरिर करथे?" उहां तोर मौसी दाई रथे तो कहा, जाते सार सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भी दिही, तब भी खाहूं, जब भी दिही, वो कहाथे। अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुंहर गांव इसने पीटत हे। फूट जाही ओकर बबा नी बांचे। अतका ल सुन डारिस ओ निसान ह गा, त निसान ह जिलेवा बाजा ए दाई हो, अतकी बड़ कनिहा म इहां पर निसान ल बांध देबे, ओ रेंगत हे से। मोला त कष्टुटी हो हे भइया के एक लई। 10 किलो के मेलथल झुला हे, काला बरोबर रे। ओ निसान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं हे।" त निसान का कहाथे? "कोन कोन के खाबोन," कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया। "कोन कोन के खाबोन," कहे। अउ ओतका जोर से मारत हे त पिरात होही नहीं। चल तो बजनिया ले चमेट दे दे, बकला उतर जही ओकर। का जोर से मारबे त नी पिराही? पिराथे। ओ निसान ह रोथे, कइसे कथे? "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कही ओ निसान। अउ "मर गेंव ददा" कथे, तेला चुप कराथे निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही, अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? "चुप, चुप, चुप, चुप," कथे तो कहा मार तो डारे, सब काला चुप करा। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा वाला, बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दवही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, बछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। ओ शुरू कर रथे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर दिही, ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जहूं कही। अउ सही बात हे, सब बाजा ले के में राख दे, अउ दमऊ थुनिहा म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जही कही। अतका ल सुन डारिस ए गोला गा, ए दे, ते गोला सियान हे, ए गोला कथे, "देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नहीं करना हे।" ते गोला का कहाथे? "अइसन झन कर, अइसन झन," एक हाथ "अइसन झन करो, नहीं संगीत बिगड़ जाय।" तब तो पिछोरी धोती पहिरा दीन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी। केसरी अउ रंजनी के तेल हरदी चढ़ाथे। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, स्वामी दुलारू तोर पादन तुम्हारा। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर पादन कोमला। ओ, एक तेल चढ़ गे, तेल चढ़ाइन। सात तेल चढ़ाइन, सात तेल उतार दीन, खइन पीन सूत दीन, कहीं नहीं करे। बिहान दिन मंगल गान, मड़वा निमंत्रण, नवहइन खोरइन, चलो, चलो, जल्दी बरात जाना हे। धोती, बंगाली, शेरवानी, अइसे वाला मौर, अइसे। पानी वानी पिए बर टारबे नहीं, तैया बड़ सुंदर हे, देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दीस, अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मौर सौंपे? अइसे बंधई त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथ दे में तेला। झपिया के लुगरा, कनपट, त मार खाए बर दूल्हा बनत हस जरा। वो तो गाना बने हे, त चेहरा छुपा के रखना, धोती सजा के रखना, देखे तुझे आ गोरी, आए तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा पे काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहली गाना। कइसे? राधा अउ कृष्ण के प्रेम ला अमर करे, पहली हीरो हीरोइन मन। अब के गाना ते बोले सकस न सुने सकस, तमाशा हो गे। ता भगा के ले जाओ, मार रो घालो। वो कोन ला भगाही, वो गाना बनइया ल खोजत हूँ मैं। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे कही। एक ठन अउ चलत हे अभी, दागा, फूलमती तोला कइसे लागत हे, कथे वो। अब गरमाथे अउ कइसे लागत हे? तोला लागत, तइसे ओला लागत हे। कइसे? अतका जनरल नॉलेज नहीं होही ओला का, गरमाथे कहिके। तोला गरमाथे, तइसने वहू ल गरमाथे भइया। दागा, पहली पति बर गाना गाए, भगवान ल समर्पण रहा। ता, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा। सब ला गाना हे, जे ताली नहीं बजाही ना समझ जा, वो अपन घर वाला संग खटर पटर हो गा हे। अब प्रेमे नहीं हे, काला बजावे, सब ला ताली बजाना हे। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो। तुम्ही देवता हो, तुम्ही मेरे मंदिर, तुम्ही मेरे पूजा, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो। तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो। तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो। तुम्ही मेरे मंदिर, तुम्ही मेरी पूजा, तुम्ही देवता हो, तुम्ही देवता हो। तुम्ही मेरे मंदिर, तुम्ही मेरी पूजा, देवता हो, तुम्ही देवता हो। गुरुदेव भगवान की। सुंदर दाम्पत्य सूत्र जुड़ गे, धर्म टीका होय लग गे अंजनी अउ केसरी के। यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा में, यही धरा मा ले धरा में वो आवो मोरो दाई, यही धरा मा ले धरा मेरा। दाई तोर टिके अचार, अचार वो, अचार, अचार। दादा तोरा टिके ढेरी दाई। दाई तोर टिके नोनी अचार, पचहर वो, अचार, पचहर। दादा तोरा टिके ढेरी दाई। आवो मोरो दाई, दादा तोरा टिके ढेरी दाई। आवो मोरो दाई, दादा तोरा टिके ढेरी दाई। धर्म टीका होय लग गे, दाम्पत्य सूत्र जुड़ गे अंजनी अउ केसरी सुंदर जीवन बिताय लग गे। भगवान के कृपा होइस त गर्भवती हो गे। शिव जी के अंश हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भ बीते लग गे 9 महीना, 10 महीना में सुंदर प्रसव आ गे दादा। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज कुमारा, एक सुंदर राज कुमारा। दुनिया के हितकारा, दुनिया के हितकारा, मदन के अनुहारा, अनुहारा। जय हो। एक सुंदर राज दुलारा, एक सुंदर राज दुलारा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर पुत्र जनम ले लिस, गांव में सुंदर उत्सव मनाय लग गे। पलना म, हाँ, पुत्र सुताय हे, संत महात्मा के आगमन होथे। बिरज बारह बड़ा प्रकांड ज्ञानी रहिस, ओकरे विचार से ओकर पुत्र के नाम रख दिन ओकर का, एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही। दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। जाने नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम मारुति होही। एकर नाम मारुति होही। मारुति होही। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। 11वां रुद्र के अवतार मारुति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बढ़े लग गे, अठे पाठे बाढ़त हे, बड़ा चंचल हे। एक दिन छत में चघे रहा तब सूर्य उदय होत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लाल दिखत रहा तब कहे लग गे, "अरे फल प्राप्त करना हे मोला, देखव कोई चीज ला प्राप्त करे बर ना, हाँ, विश्वास दृढ़ होना चाहिए। अच्छा, यानी उच्च विचार रही तब तो ओला प्राप्त कर सकबे।" हाँ, हनुमान जी में वो चीज रहिस, उच्च विचार रखे हे अउ कूदिस, एक घांव गिर गे तरी में। पवन देव कथे, "हे भगवान, मोर अंश से जनम ले, अब ये जहूं कहात हे तेला नी उड़ाहूं त कइसे बने?" फेर चघिस, फेर कूदिस वो। हव, एक झन शक्तिमान निकले रहिस ना, हमर छुरा में एक झन सेठ के बेटा, उसे शक्तिमान बनत हों किहिस, उड़ गे, तरी में गिरिस ते हाड़ा गोड़ा टूट गे ओकर। अब बड़े आदमी त वो पूरा सब करवा डरिस हो। हव, आज ले वो सेठ बइठे रथे तेला कथन, "शक्तिमान अइसे कबो नहीं, तुमन उहिच ला धरे हो यार," कथे। अब ते थोड़े उड़बे भइया, वो उड़ गे त उड़ गे। तब हनुमान जी महाराज जइसे प्रयास करिस त पवन देव सहारा बन गे, गनगन गनगन चले लग गे, ओतका प्रकाश वाला ये सूर्य देव तेला अपन मुख में दबा दिस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुख में दबा दे हे, अंधियार हो गे, लट्टूच ला तोप देबे त अंधियार नहीं होही जी। देवता मन कहे लगे, "का हो गे ददा, ये अंधकार लो भाई, सूर्य ल बोर ले हे मुंह में, ये बड़ा विचित्र हो गे, कइसे करन?" इंद्र देवता उनिस न पुनिस, अउ एक बज्र मार दिस हो। अब एक बज्र दिस त ठोड़ही टेड़गा हो गे, सूर्य निकल गे, लइका बेहोश पर गे। एला पवन देवता देख डारिस, "अरे, मोर लइका ल मार दे, अउ कइसे दुनिया ल चलाबे, तेला महूं देखथों।" लइका ल धरिस अउ गगन गुफा म खुसर गे, 49 पवन ल सकेल दिस। सांस बिना चलबे, पानी एको घंटा नी पीबे, चल जाही, खाना 2 दिन नी खाबे, तभो चल जाही, अउ सांस एको कनी नी सूंघबे त बनही का? सांस बिना चल सकथस? कहीं नी खाए पिए बहिनी, सांस भर ह चलत हे यार। पोट पोट करत हे कथे, अउ सांस बंद हो जाही त? नहीं, ये मैं छी डारे हों, सांस वांस सब बंद हो गे। हे नी? सांस ह तो असली का? हव, अउ जोरदार बनाए भगवान ये नाक ल, हवा जाए के लगे। ये दे, ये दे, इसने चीज कर बने त हवा जाए से मतलब, एला अइसे बनाए से का मतलब? अउ लिपिट करके अइसे भोंगरा करतिस त सोझ दोंद बरोबर, वो भोंगर्रा आतिस, अच्छा हे यार अइसे। त कते कर फूली पहिरते हो कथे, अइसने हे तेमे फूली नथली पहिरत बनत, अउ डायरेक्ट भोंगरा रहतिस त वो जाते सोनार घबरा जातिस, कइसे आए सो कथे फूली पहिर, ई का ठेंस दे ददा कतिस, ठेंसे वाला चल दिस, अइसने छेदा बेदा थोरे चलतिस। कतक सुंदर भगवान बनाए हे नाक ल। त गा, एक झन गुस्सिया गे ब्रह्मा बर, आगूच में बनाए हस नाक ल, त बने बनाए हों रे, कहीं खाबे सट ले सूंघबे, वाह, सर्दी धरथे त गड़बड़ होथे किहिस। त सर्दी धरथे त आगू डहर आथे, अउ सही में एक पहिली पहिली पट्टी वाला नी चले गा, लइका मन के लिखे वाला, हमन पट्टीच में लिखेन भाई, अब तो पेन कापी आगे, पहिली पट्टी में लिखन, त एक झन लइका मड़िया के लिखत रहय पट्टी में, अउ हमन कीर्तन में गे रहन, वो ढोलक वाला देख डारिस त ओकर लामे रहत 1 फीट अतका, वो अबक तबक पट्टी मढ़ैया रिहिस हो, मढ़ैया रिहिस हे, वो ढोलक वाला कथे, "ए, किस सर के तीर दिस हो।" मैं केहेंव, "ए बाबा, एकर अब्बड़ चुंबक हे बाबा।" तो हाँ, 1 फीट लामे रहत हे, सट ले चघ गे गा। अब फेर लिखत हे, फेर धीरे धीरे लामत हे। उही ल देख के किहिस होही ब्रह्मा ल, आगू म बना दे, सर्दी धरथे ते। ते नी समझत हस जी। अरे भाई, कहीं खाबे ते सट ले सूंघ देथे, हम हाथ खा। कइसे? ये पहिली सूंघथे नी, श्वसन बर हरे, स्वाद बर हरे। हवा तहू डहर ले जाही त ममहाही अउ बस सही तेला जानबे। ये नाके च बताथे, हम ममहाही तेला पेट भर सूंघ, आहा। सेंट लगाए थे दीदी, क्या चल रहा है? फॉग चल रहा है कहीं। अउ सट ले सूंघथे, बस शाम दिन, कोन रे दुखही, उद्दे मुंह देथे। जानथे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाक खींच कर बने तब बनत हे। हवा छ नी रही काला जीबे। ब्रह्मा कर चल दिन प्रभु, वो तो पवन देव तो सब पवन ला काबर जी। हाँ, ओकर लइका ले बज्र मारथे, काबर उसने करे। चलो ओकरे कर। पवन देव किहिस महाराज, ते हवा चला सके लेबे, सृष्टि कइसे चली? तोरे कृपा हे। अब मोर लइका ल बने करव, ब्रह्मा आशीर्वाद दिस, ले भाई बने हो जाही। बज्र के प्रभाव खतम होगे। इंद्र देवता कथे, आज ले तोर शरीर ह बज्र के हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर आशीर्वाद हे, आज ले तोर शरीर बज्र के। पवन देवता कथे, मोर बेटा ल सब वरदान दो, तब मैं हवा ल छोड़हूं, नहीं तो मैं बंद कर देहूं किहिस। त गा, आज ले बज्र काम नहीं करे तोर शरीर में, तोर शरीर बज्र के होही। अस्त्र से कटे नहीं, है नी, आगी से जले नहीं, न पानी में बूड़े नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज ले तोर नाम तेरा नाम बजरंगी हो गया। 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 वो नाम बजरंग बली होही, बजरंग बली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, एक बजरंग बली। हाँ, तो नाम पड़ के बज्र के शरीर हो गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बज्र मारे रही त हनु टेड़ गे होही, थोड़ी हे। एकर सेती आज ले तोला हनुमान घलोक कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चारों जुग परताप तुम्हारा। चारों जुग परताप तुम्हारा। है परसिद्ध जगत उजियारा। है परसिद्ध जगत उजियारा। चारों जुग परताप तुम्हारा। चारों जुग परताप तुम्हारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ साधारण देवता थोरे गा, है नी? वो कोन हे? है नी? स्वयं शंकर जी, शंकर स्वयं केसरी नंदन। शंकर जी स्वयं अवतार लेके आहे बाबा, उही हनुमान जी 11वां रुद्र के अवतार हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। उही हनुमान जी महाराज चारों जुग में ओकर नाम। अउ ये दुनिया में सबले ज्यादा मंदिर काकर हे? दुए ठन देवता के, शंकर जी अउ हनुमान जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा देवता के मंदिर बनाबे त अब्बड़ पूजा पाठ। राम जी के राजसी पोशाक वाला लगा दे त रोज राग भोग लगाए लागथे, खीर पूड़ी रोज भोग लगही। राजा हलवा जलवा थोरे वइसे सेव केरा म काम ला निपटा देबे ते। राम दरबार वाला, हाँ, बइठार डारे ना, त रोज ओला खीर पूड़ी भोग लगना चाहिए, राजसी भोग, काजू किशमिश खीर पूड़ी, जतका मेवा मिष्ठान हे ते भोग लगही रोज। राधा कृष्ण के मंदिर बना डारे, 56 भोग चाहिए, तमाशा नहीं, इहाँ करेला चढ़ा देबे त। कइसे? लक्ष्मी नारायण के मंदिर बन गे, त वो तो दुनिया ल देने वाला हे, ओला थोरे रूखा सूखा चढ़ाबे भई, हे नी? अउ शिव जी बइठे हे, भोले खलखल ले भोले। अउ पानी ला चढ़ाबे बेटा, कहींच नहीं हे, पानी नान दे रे, मैं ओतकी म प्रसन्न हूँ। कइसे? जो मिल गे, बेल डारा हे, धतुरा हे, उही ल चढ़ा दे, उही में प्रसन्न हे। तरिया पार में पात हे, उहाँ मढ़ा, चौक में पात हे, उहाँ मढ़ा दे, बखरी डहर मढ़ा ले, उ डहर मढ़ा। तमाशा ल खतम कर, तोर भांटा बारी राखों मैं के सही। शंकर जी कोनो जगह मढ़ा दे हे नी। हनुमान जी महाराज, ये दुनिया में ये चीज हे, शंकर जी अउ हनुमान जी, ये दोनों के अब्बड़ मंदिर हे। कहीं नहीं सकत, देहू नहीं त हाथ ला जोड़बे। अजर अमर हे, ओला तोर राग भोग से का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नहीं त नाम तो लेबे बेटा। वह रोड मन में हनुमान जी, जेकर घटना हो गे, एक्सीडेंट में कोनो मर गे, हाँ, बजरंग बली मढ़ा। ई करा। ओला खेदही कथे, हव, ते मरबे, अउ वो ठोकर ले हे तो खेदे के बा। लेकिन बजरंग बली जेकर नहीं तेकर माढ़े नहीं, जेकर तोला भय उत्पन्न होथे, जय बजरंग बली कहि दे, वह चार झन हो गेन के सही लागथे। कलयुग में साक्षात देवता हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शंकर जी महाराज, ये दोनों के तो, हाँ, वो महाकाल हे, यानी अजर अमर देवता शंकर जी, हनुमान जी महाराज, चारों जुग में ओकर प्रताप हे, सतयुग, द्वापर, त्रेता, अउ जतका दिन ले भगवान कथा होत रही, हनुमान जी ओकर रक्षा करते रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो भाव लेके हनुमान जी जन्म कथा रखे रहेन, आज मंगलवार हे, अउ शिव पुराण में शिव जी के 11वां रुद्र के अवतार, ये भाव। तो चलो शिव जी के आरती, ओकर बाद फिर हनुमान चालीसा अउ स्तुति राम जी के, ओकर बाद समापन कार्यक्रम होही। अउ वइसे तो सुंदरकांड के पाठ करबो कहत रहिन हे, हाँ, लेकिन हमर कथा के मारे हमला समय नहीं हे, हे नी? ले अगले सत्र में अउ कभी होही, त फेर सुंदरकांड के पाठ करबो। हाँ, तब बइठे बइठे हनुमान चालीसा बढ़िया हे, सब बइठ जाव अउ सब ला आराधना करना हे, सब ला आंख मूंद के हनुमान जी के आराधना करना हे। तो हनुमान चालीसा, ओकर बाद हनुमान जी के आरती, ओकर बाद शिव जी के आरती, ओकर बाद स्तुति अउ समापन, ओकर बाद फिर चढ़ोतरी, जजमान मन चढ़ाही। सरपंच, सरपंचिन मन। हाँ, भल तुमन चढ़ाहू, 20 रुपया, 50 रुपया, 100 रुपया, 1000, 50,000, जादा होगे का हो? अब तीन-तीन दिन ले कोठा ही ठाए हन, तब कइसे बनही? हाँ, तो आज चढ़ोतरी, ओकर बाद फिर समापन कार्यक्रम होना हे। तो चलो, पहली हनुमान चालीसा, हनुमान जी के आराधना करना हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सबला हनुमान हनुमान जी के आराधना करना हे। सब बइठे रहंय अपन जगह में अउ मन से हनुमान जी के आराधना करव। प्रेम से बोल हनुमंत लाल महाराज की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चार। बुद्धहीन तनु जान के, सुमरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। जय हनुमान ज्ञान गुण सागर। जय हनुमान उजागर। जय हनुमान ज्ञान गुण सागर। हनुमान ज्ञान गुण सागर। जय कपीस तिहु लोक उजागर। जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा। रामदूत अतुलित बल धामा। अंजनी पुत्र पवन सुत नामा। अंजनी पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बजरंगी। महावीर विक्रम बजरंगी। कुमति निवार सुमति के संगी। कुमति निवार सुमति के संगी। कंचन बरन विराज सुबेसा। कंचन बरन विराज सुबेसा। कानन कुंडल कुंचित केसा। कानन कुंडल कुंचित केसा। हाथ वज्र और ध्वजा विराजे। हाथ वज्र और ध्वजा विराजे। कांधे मूंज जनेऊ साजे। कांधे मूंज जनेऊ साजे। शंकर सुवन केसरी नंदन। शंकर सुवन केसरी नंदन। तेज प्रताप महाजगवंदन। तेज प्रताप महाजगवंदन। विद्यावान गुणी अति चातुर। विद्यावान गुणी अति चातुर। राम काज करबे को आतुर। राम काज करबे को आतुर। प्रभु चरित्र सुनबे को रसिया। प्रभु चरित्र सुनबे को रसिया। राम लखन सीता मन बसिया। राम लखन सीता मन बसिया। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। सूक्ष्म रूप धरि सिंहहि दिखावा। सूक्ष्म रूप धरि सिंहहि दिखावा। विकट रूप धरि लंक जरावा। विकट रूप धरि लंक जरावा। भीम रूप धरि असुर संहारे। भीम रूप धरि असुर संहारे। रामचंद्र के काज सवारे। रामचंद्र के काज सवारे। लाए सजीवन लखन जियाए। लाए सजीवन लखन जियाए। श्री रघुबीर हरषि उर लाए। श्री रघुबीर हरषि उर लाए। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई। तुम मम प्रिय भरतहि सम भाई। तुम मम प्रिय भरतहि सम भाई। सहस बदन तुम्हरो जस गावे। सहस बदन तुम्हरो जस गावे। अस कहि श्रीपति कंठ लगावे। अस कहि श्रीपति कंठ लगावे। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा। नारद सारद सहित अहीसा। नारद सारद सहित अहीसा। जम कुबेर दिगपाल जहांते। जम कुबेर दिगपाल जहांते। कवि कोविद कहि सके कहांते। कवि कोविद कहि सके कहांते। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा। राम मिलाए राजपद दीन्हा। राम मिलाए राजपद दीन्हा। तुम्हरो मंत्र विभीषण माना। तुम्हरो मंत्र विभीषण माना। लंकेश्वर भय सब जग जाना। लंकेश्वर भय सब जग जाना। जुग सहस्र जो जन पर भानु। जुग सहस्र जो जन पर बानो। मिलियो ताहि मधुर फल जानो। मिलियो ताहि मधुर फल जानो। प्रभु मुद्रिका मेलि मुख माही। प्रभु मुद्रिका मेलि मुख माही। जलधि लांघि के अचरज नाही। जलधि लांघि के अचरज नाही। दुर्गम काज जगत के जेते। दुर्गम काज जगत के जेते। सुगम अनुग्रह तुमरे तेते। सुगम अनुग्रह तुमरे तेते। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम जी से राम राम कहिए, कहिए जी हनुमान जी। राम दुआरे तुम रखवारे। राम दुआरे तुम रखवारे। होत न आज्ञा बिनु पैसारे। होत न आज्ञा बिनु पैसारे। सब सुख लहे तुम्हारी सरना। सब सुख लहे तुम्हारी सरना। तुम रक्षक काहू को डरना। तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज समारो आपे। आपन तेज समारो आपे। तीनों लोक हाँकते काँपे। तीनों लोक हाँकते काँपे। भूत पिशाच निकट नहीं आवे। भूत पिशाच निकट नहीं आवे। महावीर जब नाम सुनावे। महावीर जब नाम सुनावे। नासै रोग हरे सब पीरा। नासै रोग हरे सब पीरा। जपत निरंतर हनुमत बीरा। जपत निरंतर हनुमत बीरा। संकट ते हनुमान छुड़ावे। संकट ते हनुमान छुड़ावे। मन क्रम वचन ध्यान जो लावे। मन क्रम वचन